है कह दे आइल बारे इंजीनियर हम। इंजीनियर? हाँ झाट उखाड़े इंजीनियर हम? हाँ सिविल इंजीनियर? हाँ कौन इंजीनियर हम? हाँ गान लिवावे ले नाला बनावले हैं? हाँ गार बनावे ले गार इंजीनियर भइले वायरल गार के बनावे ले नाला बनावले हैं? हाँ गार बनावे ले गार इंजीनियर भइले वायरल गार के बनावे ले गार बनावे ले गार गौमा में होता चर्चा गौमा में होता चर्चा होई बुढ़ऊ का बतावे ले इंजीनियर भइले वायरल गार के बनावे ले इंजीनियर भइले वायरल गार के बनावे ले नाला बनावले हैं? हाँ गार बनावे ले गार नाला बनावले हैं? हाँ गार बनावे ले गार सिविल इंजीनियर हमने हमारा ना बुझाला बनावे ले गार सगर भइल बाटे हाला देखे इंस्टा फेसबुक गार बनावे ले गार सबे फिदा बाइन का लुक पर गार बनावे ले गार पूछे ला जाके मीडिया पूछे ला जाके मीडिया बारीकी से समझावे ले इंजीनियर भइले वायरल गार के बनावे ले इंजीनियर भइले वायरल गार के बनावे ले नाला बनावले हैं? हाँ गार बनावे ले गार ट्रेंडिंग में चलता रे मन पूरा गचबा शर्मा सागर कहे बतियाई सचबा दिले आलम इमरान गार बनावे ले गार रख बतिया पर ध्यान हो गार बनावे ले गार होता डिमांड इनकर होता डिमांड इनकर काका स्टाफ करिया ले इंजीनियर भइले वायरल गार के बनावे ले इंजीनियर भइले वायरल गार के बनावे ले संध्या रिकॉर्डिंग स्टूडियो भीतहा चौक बेतिया।